अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां अॼु तव्हांखे ॿुधाईंदुमि त मतलबी माण्हुनि जे हथां इस्तेमालु थियण खां कीअं बचिजे। चंद पॉइंट आहिनि जेके तव्हांखे मतलबी माण्हुनि जे हथां बचाइण में मदद कंदा। तव्हां इन्हनि खे गौर सां ॿुधो। दोस्तों, मतलबी माण्हू उनखे चयो वेंदो आहे जेको तव्हां खां पंहिंजे मफ़ाद लाइ कमु वठे ऐं जॾहिं तव्हांजो को कमु पए त उहो को अहिड़ो बहानो या अहिड़ो तरीक़ो इस्तेमालु करे जो तव्हांखे यकीन अची वञे त हिन ॾाढी कोशिश कई पर मुंहिंजो कमु न थी सघियो। अहिड़नि माण्हुनि खे सुञाणण लाइ कुझु ॻाल्हियूं मां बयानु करियां थो। तव्हां गौर सां ॿुधिजो त तव्हांखे पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण में कमु ॾींदियूं। दोस्तों, तव्हांखे ख़बर हूंदी त हर शख़्स जी ज़िंदगी जो कोई न कोई मक़सदु हूंदो आहे। जंहिं शख़्स जी ज़िंदगी जो कोई मक़सदु न आहे हूंदो, उहो माण्हू मतलबी माण्हुनि जे हथां ज़्यादा ई इस्तेमालु थींदो आहे। तव्हांखे घुरिजे पंहिंजी ज़िंदगी जो कोई मक़सदु ठाहियो, उन ते अमल कयो त जीअं तव्हांखे कोई मतलबी माण्हू पंहिंजे मफ़ाद लाइ इस्तेमालु न करे सघे। दोस्तों, जेके माण्हू फ़ारिग़ रहनि था उहे बि मतलबी माण्हुनि जे हथां घणा इस्तेमालु थींदा रहंदा आहिनि। या फ़ारिग़ रहणु तव्हांजी ज़िंदगी ते बल्कि तव्हांजे ज़हन ते बि वॾा नुक़सानदेह असर छॾींदो आहे। फ़ारिग़ रहणु तव्हांखे ज़हनी दबाव में मुब्तला करे छॾींदो आहे। दोस्तों, तव्हांखे घुरिजे त पाण खे मसरूफ़ रखण जी कोशिशि कयो। दोस्तों, असांखे घुरिजे त असां पंहिंजे ज़हन में इहा ॻाल्हि वाज़े कयूं त असां कहिड़े शयुनि खे तरजीह ॾियूं ऐं कहिड़े शयुनि खां पासो कयूं, कहिड़े रिश्तनि खे ज़्यादा तरजीह ॾियूं ऐं कहिड़े माण्हुनि खां पासो कयो वञे। जॾहिं इहा ॻाल्हि असांजे ज़हन में वाज़े थी वेंदी तॾहिं बि असां मतलबी माण्हुनि जे इस्तेमालु थियण खां बची सघूं था। जुर्रत सां इनकार करणु। दोस्तों, असां में एतिरो हौसलो ज़रूरु हुजणु खपे जो कंहिंखे जुर्रत सां इनकार करे सघूं। जुर्रत सां इनकार करण लाइ असांखे पंहिंजो ज़हन हमेशह तयारु रखिणो पवंदो। दोस्तों, वॾा चवंदा आहिनि त रोज़ कंहिं वटि वञण सां तव्हांजी इज़त बि ख़राबु थींदी आहे ऐं तव्हां उन जे हथां इस्तेमालु बि थींदा रहंदा आहियो। दोस्तों, मतलबी माण्हू खां बचण जे लाइ हिकु ही बि तरीक़ो आहे त तव्हां पाण खे मज़बूत कयो। जे अगरि तव्हां पाण खे मज़बूत न कंदो, तव्हांखे माण्हू इस्तेमालु कंदा रहंदा। मज़बूती मां मुराद आहे जिस्मानी मज़बूती, ज़हनी मज़बूती, माली मज़बूती। जिस्मानी मज़बूती इन लाइ ज़रूरी आहे जो तव्हांखे कोई ज़बरदस्ती पंहिंजे मतिलब लाइ इस्तेमालु न करे। ज़हनी मज़बूती इन लाइ ज़रूरी आहे जो चालाक माण्हू तव्हांखे इस्तेमालु न करे सघनि। माली तौर ते मज़बूत इन लाइ ज़रूरी आहे जो ग़रीब माण्हुनि खां हर कोई फ़ाइदो वठंदो रहंदो आहे। तव्हां वटि एतिरो तजुर्बो हुअणु घुरिजे
जो कोई माण्हू तव्हां सां ॻाल्हाए त तव्हां सम्झी वञो त हिन जे ॻाल्हियुनि जो छा मफ़ाद आहे ऐं कहिड़ा माण्हू तव्हां सां मुख़लिस आहिनि ऐं कहिड़ा मतिलब परस्त ख़ुदगर्ज़ माण्हू आहिनि। दोस्तो, मतलबी माण्हुनि खां बचण लाइ ज़रूरी आहे त तव्हांखे उन्हनि जी सुञाण करणी पवंदी। ॿी सूरत में तव्हां इस्तेमालु थींदा रहंदव।